प्रत्यूहद्वान्तचण्डांशु प्रत्यूहारण्यपावकः प्रत्यूहसिंहशरभः पातु न पार्वतीसुतः चिल्सभानायकं वन्दे चिन्तादिकफलप्रदम् अपर्णा स्वर्णा कुम्भाभ कुजाशिष्टकलेवरं वीराढ्यहृदयपद्मस्थत्रिकोणशिवया सह स यो न कुरुते लास्यमष्टलक्ष्मी प्रयच्छतु श्रुतिस्तम्भान्तरे चक्रयुग्मे गिरिजयसः स यो न कुरुते लास्यमष्टलक्ष्मी प्रयच्छतु शिवकामी कुञ्जाम्बोजसव्यभागविराजितः स यो न कुरुते लास्यमष्टलक्ष्मी प्रयच्छतु करस्तडमरुत्वानपरिष्कृतवागमः स यो न कुरुते लास्यलक्ष्मी प्रयच्छतु नारद ब्रह्म गोविन्द वीणातालमृदङ्गैक स यो न कुरुते लास्यमष्टलक्ष्मी प्रयच्छतु जैमिनि व्याघ्रपाच्चेष्टस्तु तिस्मेरमुखाम्बुज स यो न कुरुते लास्यमष्टलक्ष्मी प्रयच्छतु तिल्यविप्रैस्त्रैमार्गपूजिताङ्घ्रिसरोरुह स यो न कुरुते लास्यमष्टलक्ष्मी प्रयच्छतु मन्त्रनूपुरपद्मञ्झडच्छणिच्छनिन्ददित्मुग स यो न कुरुते लास्यमष्टलक्ष्मी प्रयच्छतु सम्पत्प्रदमिदं स्तोत्रं प्रातरुत्थाय य पठेत् अचलां श्रियमाप्नोति नटराजप्रसादतः।